नमस्ते प्रणाम हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दें कि आज 5 जनवरी 2022 नया साल में नया धमाका। कल ही सुबह 6 बजे 7:30 पर कल ही सुबह 7:30 पर यानी 6 जनवरी के 7:30 पे बहुत बड़ा धमाका होखे वाला बा। पवन सिंह के चाट के अमर हो जा गजब। आइयो सब रुआ सब नाम सुन ली। भाई पंकज सिंह के गाना गावल बा पवन सिंह के चाट के उजर हो जा, बहुत ज़बरदस्त गाना बा। और रुआ सबके बता दी कि अपन ही भाई सौरभ ऐश्वर्या जी के कंपनी एसएस फिल्म मोतिहारी से ही गाना के रिलीज कल जाए 6 जनवरी 7:30 पर सुबह में रिलीज कल जाए एसएस फिल्म मोतिहारी यूट्यूब चैनल से। रुआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। पवन सिंह के चाट के अमर हो जा, बहुत अच्छा गाना लगी, बहुत मज़ा आई गाना सुन के। हमरा जैसे कि मालूम बा कि गाना सुनला के बाद कुछ अलग ही हमें इंटरफेस बा। तो रुआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, कहा कि गाना में कुछ अलग अंदाज में ही गाना बा। एसएस फिल्म मोतिहारी यूट्यूब चैनल कल ही सुबह 7:30 पे पवन सिंह के चाट के अमर हो जा, पवन सिंह के चाट के अमर हो जा, बहुत लाजवाब। टाइटल ही देख के पता चल गई बा कि कुछ अलग ही अंदाज के गाना हुई। तो वह सब गाना के सुनब कल ही सुबह 7:30 पे पवन सिंह के चाट के उजर हो जा, पंकज सिंह के गाना जो एसएस फिल्म मोतिहारी यूट्यूब चैनल से रिलीज कल जाए। गीत लिखले बानी अभिषेक सिंह जी और म्यूजिक निर्माता सौरभ ऐश्वर्या जी। म्यूजिक के नाम नहीं लिखल पोस्टर में, जो पोस्टर रिलीज भइल बा वो पोस्टर के देखला के अनुसार हम रुआ सबके बताव रहा। तो गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। कल ही 7:30 पर एसएस फिल्म मोतिहारी यूट्यूब चैनल से रिलीज हुई। तो वो सब सुनी, ढेर सारा व्यक्त ही कमेंट करके बताएं कि गाना कैसन लागल और ये वीडियो कैसन लागल। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब और ये वीडियो के शेयर जरूर करब। प्रणाम।